बतावा ऐसा आजी बाड़ी जा कि आरे आरे लुकाइल बाड़ी जा। हमारे बाबाजी मोबाइल ले ले बाड़ी, तू है आगे फ्रंट पे बैठल बाड़ी। आ भैया है आ कौना भाव में कौना खिस्से में कहा जाला आ कैसे कहा जाला भैया है मास्टर। अरे की चाले लूटो हरियता भैया हो है मास्टर आज ही है अमित भैया आप जैसे कहले बानी भगवान करे बस वही तरह आ देखी हमारे वही तरह चलते चल जाई। अरे की चाले लूटो हरियता नदी बीच नैया हिलोरा मारे आ हिलोरा मारे आ करी हैया ए गोरी करी हैया ए गोरी हिलोर मारे करी हैया ए गोरी हिलोर मारे चाले लूटो हरियता नदी बीच नैया हिलोर मारे करी हैया ए गोरी हिलोर मारे करी हैया ए गोरी हिलोर मारे। अरे हम जी बनौले बाड़े फोरे फोरे रचा के बनौले बाड़े फोरे फोरे रचे राम जी बनौले बाड़े फोरे फोरे रचे ए राम जी बनौले बाड़े फोरे फोरे रचा के राम जी बनौले बाड़े फोरे फोरे रचे राम जी बनौले बाड़े फोरे फोरे रचे। अरे तेल सुघराई बाड़े साथे खूब सचा के तेल सुघराई भैया साथे खूब सजा के तेल सुघराई भैया साथे खूब सजा के। अरे ए चाना वानिया ना बुहागा मगा मगा के आधोरा महारे करी हैया ए गोरी हिलोर मारे करी हैया ए गोरी हिलोर मारे करी हैया ए गोरी हिलोर मारे करी हैया ए गोरी हिलोर मारे। अब कहिए भैया जागा ये भैया जिया दुलरुआ भैया ले गो सैया जी आवे गंगा माई आज उजू जिए लखिया आगो सैया के अचरे लगैले भैया जिया जागा कैस कर भैरवा आ तब कहे भैया जागा जिया जागा मैन भर गोलिया नारायण। अरे की मोर बबुआ के हैया का जरा ए मास्टर